जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आप मन जैसे कि देख सकत हो, मैं छत्तीसगढ़िया, ये चैनल ला आप मन जितना हो सके लाइक, कमेंट, शेयर अउ दबा के सब्सक्राइब कर दुहू संगवारी हो। आप मन के सपोर्ट के बहुत ज़रूरत है। धन्यवाद। जय जवान, जय किसान, जय छत्तीसगढ़ महतारी। मैं छत्तीसगढ़िया में मैं आप मन के संगवारी सीएम मानिकपुरी। संगवारी हो, मैं अभी भिलाई कैंप 2 बैकुंठ धाम मंदिर के प्रांगण में हूँ, जहाँ अभी नया छत्तीसगढ़ी एल्बम सॉन्ग के शूटिंग चलत हे, जेकर नाम हवे आया रे सावन झूम के। तो ये गाना के जबरदस्त ये मेर शूटिंग चलत हे संगवारी हो, मोर पीछे देख सकत हो। ये बहुत कैंप 2 भिलाई के बहुत चर्चित प्रसिद्ध मंदिर है, बैकुंठ धाम मंदिर के नाम से जाने जाथे, जहां आप मन ला भोले बाबा के भव्य देख सकत हो, आप मन ला प्रतिमा दिखत हे और साथ में यहाँ दुर्गा माता के, हनुमान जी के, मतलब सभी पर बहुत सारा भगवान के यहाँ मूर्ति स्थापित है। और ये बैकुंठ धाम मंदिर बहुत ही अपन आप में बहुत प्रचलित है, काबर कि ये छत्तीसगढ़ राज्य बने से 2000 में ये भी तैयार होय रहिस हे, छत्तीसगढ़ राज्य के बाद नया मंदिर। और यहाँ काफ़ी गाना फिल्म के शूटिंग हो चुके हे और आज वैसने नया गाना के शूटिंग चलत हे। त चलो हमन कलाकार मन से बातचीत करबो कि कौन से गाना है और कैसन टाइप के शूटिंग चलत हे और ये गाना कब तक आहे। तो ठीक है, चलो हमारे साथ। जय जोहार संगवारी हो। अभी हमर शूटिंग बैकुंठ धाम भिलाई में हवय, बम भोले शिव जी के गाना हवय और STR films YouTube channel हवय, ओखर बर ये शूटिंग आज होवत हे और बहुत जल्दी आप मन एला देख पाहू। जी। सर, आप मन के दोनों परिचय बता दो संगवारी मन। मैं संदीप तिवारी राज। और मैं हूँ पिंकी साहू। आप सबो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। सर, ये एल्बम सॉन्ग के टाइटल के बारे में कुछ बताओ, कैसे टाइप, मतलब कौन से गीत हरे, गीत के नाम का रही? बम भोले कांवरिया, ये छत्तीसगढ़ी, हिंदी एल्बम हवय और ये शूटिंग के बाद अति शीघ्र रिलीज होने वाला है। तो जम्मो संगवारी मन से मैं ह अपील करत हूँ कि STR films ला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। अभी जो है ये कांवरिया यात्रा के आप मन के मुंह में कैसे का गाना पसंद टाइटल का? बोल बम बोल बम चलो रे कांवरिया, एखर शुरुआती बोल हवे। अउ एला पूरा आप मन बहुत जल्दी यूट्यूब चैनल में STR films में देख पाहू। अच्छा, ये गीत के लेखक के बारे में बताओ कि कौन गीत के लेखक, लिरिक्स राइटर प्रीतम तांडी हवय, जेन ह छत्तीसगढ़ी जगत के जाने माने कलाकार हवय, सिंगर हवय, गायक हवय। और सर, ये खैर गाना के कोरियोग्राफी कौन करत हे? कोरियोग्राफी हवय हमर आर्यन भाई, कैमरामैन भी हवय आर्यन भाई और डायरेक्टर हवय देसी राजा। सर, एखर पहली आप मन के अउ साथ में, मतलब जोड़ी साथ में अउ गीत आए? पिंकी के साथ मोर पहला वो है, एल्बम हवय, पहला गाना हवय। बाकी यूट्यूब चैनल में बहुत सारा गाना हवय STR films में। पिंकी साहू जी, आप जय जोहार। जय जोहार आप मन के बहुत सारा हमन गीत एल्बम बहुत सारा देखे हन। जी। अभी हाल ही में अभी सर के साथ भी आप मन के बोल बम कांवरिया वाले गीत आत हे। जी। तो वैसने अउ मतलब अउ आने वाला कौन से गीत है नया में? अभी तो फिलहाल में आने वाले में तो सिर्फ यही है सर। अभी फ्यूचर के तो आए हैं, ऑफर आए हैं बहुत सारा दो चार गाना के, बट ओकर शूट के अभी डेट कंफर्मेशन नहीं है। अच्छा, वो फिल्म कोई एक आध फिल्म में नजर आहू कुछ तो? अभी मैं दो चार फिल्म में नज़र आने वाला हूँ, जैसे कि बीए फाइनल ईयर हो गए और जय माँ शीतला, तही मोर सोना और अभी जस्ट मोर सजनी करके फिल्म में हवे, ओमा अच्छा खासा किरदार मिले मोला, ओमा मोला विधवा कैरेक्टर मिले है। फिर अभी भीमा फिल्म आने वाला है उदय कृष्ण जी के वो प्रोडक्शन के, तो ओमा भी मैं आप मन ला दिखूँ। जी। मैडम, काबर इहाँ चुने हो आप मन ह बैकुंठ धाम मंदिर? बहुत अच्छा लोकेशन है, शिव जी के मंदिर है, तो बैकुंठ धाम के विजन बहुत अच्छा हवे और बहुत झन संगवारी मन ला यहाँ के बारे में पता नहीं है। भोले बाबा के आशीर्वाद है। शूटिंग होत आप मन। भोले बाबा के आशीर्वाद है, सावन के महीना है, बहुत सुंदर लगत है। कैसे पिंकी? शिव जी के कृपा है रहिस जो हमन ला यहाँ तक खींच के लइस हे। मैं तो पहली बार आए हूँ यहाँ और मोला बहुत बढ़िया लगत हे। पिंकी साहू जी, आप मन के रहना कहाँ होथे? मोर संगवारी मन बहुत सारा मन जानना चाहत हे। मोर रहना सर रायपुर में होथे, बट मोर जो है प्रॉपर घर बलौदा बाजार तरफ है। अच्छा, और अभी एक्टिंग के साथ साथ और आप मन का करते हैं? एक्टिंग के साथ साथ सर मैं ह मेकअप वगैरह के काम करत हूँ। जी। तीजा के लुगरा कब अवइया है मैडम? तीजा के लुगरा के शूट तो अभी बाकी है, पर सर मन के कहना रहिस कि वो हा तीजा पोला में रिलीज हो जाही करके। पर देखथन, अब शूटिंग कंप्लीट हो जाए तो एडिटिंग वगैरह में टाइम लगथे, बट शायद श्योर है कि तीजा टाइम पे ही वो आ जाही। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार।